J.K. Yadav Films present. श्री राम कोहमा में जनमेला कृष्ण कन्हैया कोहमा में जन्मे श्री राम अरे कोहमा में जनमेला वीर बजरंगी कौन नगरिया भैले सो अरे कोहमा में जनमेला वीर बजरंगी कौन नगरिया भैले सो कोहमा में जनमेला कृष्ण कन्हैया कोहमा में जन्मे श्री राम अरे कोहमा में जनमेला वीर बजरंगी कौन नगरिया भैले सो कोहमा में जनमेला वीर बजरंगी कौन नगरिया भैले सो अयोध्या में जन्मे श्री राम गोकुल में जनमेला कृष्ण कन्हैया अयोध्या में जन्मे श्री राम अरे पर्वत पर जनमेला वीर बजरंगी सगरो भइला बा खुशहाल अरे पर्वत पर जनमेला वीर बजरंगी सगरो नगरिया भैले सो सोनावा के ही लूटा दे हीरा के ही लूटा दे रामायण धन सोनावा के ही लूटा दे हीरा और के ही लूटा दे रामा ममता अपन प्यार के देवलोक में भइल बाटे सो और के ही लूटा दे रामा ममता अपन प्यार के देवलोक में भइल बाटे सो और के ही लूटा दे रामायण धन सोनावा के ही लूटा दे हीरा और के ही लूटा दे रामा ममता अपन प्यार के देवलोक में भइल बाटे सो और के ही लूटा दे रामा ममता अपन प्यार के देवलोक में भइल बाटे सो सोनावा दशरथ लूटा दे हीरा यशोदा लूटा दे रामायण धन सोनावा कौशल्या लूटा दे हीरा अरे अंजनी लूटा दे रामा ममता अपन प्यार के सगरो भइल बा खुशहाल अरे अंजनी लूटा दे रामा ममता अपन प्यार के देवलोक भइल बा खुशहाल
JK Yadav Films.